तू बताओ सोम्या पोखरल के अखिलेश कश्यप लेल बड़न उ कमा झाट लेल बड़न मैनेजर मैनेजर के झाट हूँ। देखो लो भोजपुरी इंडस्ट्री में हर रोज एगो नया विवाद खड़ा होला। अब फिर से एगो नया विवाद खड़ा हो गया बा सोम्या पोखरल के लेके। हाँ उहे सोम्या पोखरल जो टैटू गर्ल के नाम से फेमस बाड़ी, जिनकरा के खेसारी भैया नेपाल से लियल बड़न। वीडियो में बना रहा वीडियो में खेसारी लाल यादव के राइटर अखिलेश कश्यप के आ उनका मैनेजर के कस के पेलाई होखेला बा। तो वीडियो में बना रहा, उम्मीद करता नहीं वीडियो पसंद आई। तो देखो लो हम अपना स्टूडियो पर वीडियो नहीं बनावत, हम आइल बनी चावरा में। आ चावरा में एगो हमरा से लड़का मिल गइल बा, हमरा एगो लड़का मिल गइल बा चावरा में। ई लड़का माल से लागत बतियाता। क्या बोला तूने? ए भाई तनी माल से बाद में बतिया, तनी एगो जवाब देबो। हां बोला भाई। सोम्या पोखरल के जानता रहो? हां हो भाई बिल्कुल जानता नहीं, वो न्यू टैटू गर्ल। हाँ उहे टैटू गर्ल। तो ओकरा के बताओ भोजपुरी इंडस्ट्री में के लिए रहे? वो तो सबके पता भाई यार, विवादित स्टार खेसारी लाल लिए रहलन और के लिए रहे? विवादित स्टार खेसारी लाल यादव लिए रहलन। बिल्कुल बिल्कुल। अब देखो लो सबके पता बा कि विवादित स्टार खेसारी लाल यादव काहे बोले जालन, काहे से के गाना ई चोरा चोरा गावेलन आ हमेशा विवादे में रहेलन। तो यही से विवादित स्टार सबके कहेला इहो भाई कहतारन। सुनतानी के सोम्या पोखरल के एक जना राइटर बाड़न अखिलेश कश्यप, उ कहतारन के हम लियल बनी सोम्या पोखरल के। तो तू बताओ सोम्या पोखरल के अखिलेश कश्यप लियल बड़न? उ कमा झाट लेल बड़न खेसारी भाई लेल बड़न। बात तो सही है। देखो लो सबके पता बा कि खेसारी लाल यादव लियल बड़न सोम्या पोखरल के, आ ई कहतारन के हम लियल बनी। कुछ भी एगो तक काम करे वालो तो पैसा नहीं खलो देले, आ दूसरा जगह काम करतिया तो इहो कहता लो के थी ओकरा संग काम मत कर, तो ओकरा संग काम मत कर, तो हई मत कर, तो हम मत कर। कैसन तू ओकर मालिक होलो? मालिक होलो? इलो मालिक होलो? ना ना बिल्कुल ना। मान लो कि हम तारा के बोला के लिए हमके चला हमारा संग काम करे, बिल्कुल तो हम तारा के पैसा देम न भाई? पेट के खातिर भाई कहीं काम कर सकता केहू, एमे केहू को रोक टोक जब ना देम तब हम जब हम पैसा तारा के ना देम तो तू कहीं काम करब? मान लो कि बिना खैले मुँह तो ना। जब आइल बड़ा वही इंडस्ट्री में उहे काम करे, तो जब हम तारा के काम करा के पैसा नहीं दे तो तू कहीं और तो जरूर करब। बिल्कुल एमे कोनो शक नहीं है। तो उहो बेचारी करतिया, तो ये काहे चुतिया पर करता लोग? का सोम्या पोखरल के अपन बहिन मानेलन, आ बहिन के कहतरन के एकरा संगे रहतिया तो हई करतिया तो हऊ करतिया। बताओ केहू के बहिन मानेला तो ओकरा के खराब नजर से देखी, चाहे खराब बात कही ओकरा बारे में? बिल्कुल ना। के कहले होता रहो? ई कहतारी सोम्या पोखरल के हमरा के उ बहिन मानेलन, हम भाई माननी। लेकिन यू के उंगरा गलत नजर से देखता ही। मतलब ई कहतारन एक जना बाड़न, उनकरा कहता कि उनकरा संगे रहेले तो हई करेले तो हऊ करेले। ई बताओ कहां तक सही बा, गलत बात बा कि ना? पहले तो हम बतावे के चाहते नहीं कि उ शादीशुदा बिया, उन्नतिया सठिया गेल बड़ा से जो उनकरा गलत नजर से देखा तरसन, उ खुद साला बड़ा सन गलत, तो दूसरा गलत सोचिए से काहे ना? हाँ लालछन के ऊपर ना लगावे के चाहिए। आदमी तू ओकरा काम नहीं खदेत, तू ओकरा के काम करा के पैसा नहीं खदेत, तो बेचारी केहू के साथे काम करतिया, पेट खातिर करतिया। जब ओकरा उहे करे के बा तो करे दलो का। ई मत बोलो लोग हम लियल बन तो हो लियल बनी। लियाइल बड़ा ठीक बा, तू नहीं खा लियाइल, खेसारी भैया लियल बड़न। खेसारी भैया के चलते ओकर दू आदमी जानता, ओकर नाम भइल बा, नाम भइल बा। अब नाम से ओकर पेट तो चली ना, नाम पेट चलावे खातिर काम करे के पड़ी। तो जब तू लो ना करे बोलो तो कहीं करतिया, तो स्टेज पर का बोलवैले रहो खेसारी भैया से कहतारी सोम्या पोखरल के इनकरा टीम में के केहू कहले हो तबे उ बोलले बाड़न। मतलब खेसारी भैया के कहीं दोष नहीं के देत कि खेसारी भैया ही कहले बाड़न। खेसारी भैया अथी नेपाल में खाली और ही गए रहन स्टेज प्रोग्राम करे, तो वैजा कहले बाड़न के अथी एगवाई रहे तो धोखा दे दलस। इनकर टीम मेंबर इतना खराब उनकरा संगे बिहेव करता, आ इनकरा नहीं पता चलत, कहीं ना कहीं तो इनको पता चलते होई भाई। पता चलत होई, अब इसमें तो कुछ कह नहीं के सकत आदमी। हां ई बड़ मामला बा, अंदर के मामला बा। हां ई बड़ स्टार बाड़न तो ई सामने ना आवेलन। आ ई लो बाड़ा लोग कुकुर खानी आ जाइलो लाइव, आ हई कहिलो तो हऊ कहिलो तो एकरा के हई कहिलो। इनकर मैनेजर बा के फटाक से लाइव आ जाला। हां ओकरा तो कोनो के नतिया कोनो काम नहीं है। हां ई कौन खाली चढ़ रहेला फेसबुक पर लाइव। ई कौन मैनेजर है भाई? बहुत लोग सिंगर बावे, वो लोग के मैनेजर तो लाइव ना आवेला सन। आज तक पंथी का मैनेजर के चिंता नहीं के हो। ई नतिया मैनेजर न अगर बाप बन रहेला, साले का खोपड़ी तोड़ साले। कार मैनेजर है, मैनेजर हूं, मैनेजर के झाट हूं। देखो लो बहुत अश्लील बोला तारन, तू जा अपना माल से बतिया। मार दो विवाद खड़ा करा दे बैग मार दो, चाहे बैठ के माल से बतिया तारन आ लगातार कुछ बोल देता रन। लेकिन
सही बोलते रहलन, बहुत बतिया सही बोलले बाड़न। अची लंड मेरा। तो भाई लोग आपन राय कमेंट करके बताइए लो कि तारा लोग का राय बा। मान लो कि बेचारी कहीं से आइल बिया 2 रुपया कमाए खातिर, तो नाम से ओकर पेट तो चली ना, तो बेचारी कहीं भी काम करती है तो करे देवे के चाहिए, ओकरा परेशान ना करे के चाहिए, कुछ ना ओकरा बारे में कहे के चाहिए। उ अपन काम कर लो, अपन काम करतिया। तो अपन राय जरूर कमेंट करिए लो। आ तनी वीडियो के शेयर कर दलो मर्दवा। आ चैनल पर नया बार लो तो सब्सक्राइब कर दलो। फेसबुक पेज पर देखता रहो तो पेज के फॉलो कर लो। आ इंस्टाग्राम पावलो बात कर ली। तो चलो लो मिलल जाए अगला वीडियो में, तब तक खाती बाय बाय।